संगवारी हो, हमन, हमर कामो नहीं होइस आज, आधार कार्ड के, परेशान हन। ओडगन फाटक में रुके हवन, का करी, चुकंदर परेशान करके रख दे हवय, हैं? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के भरपूर स्वागत हे। तो आज के बजत हे अभी 6 बज के 40 मिनट होवत हे। जाग गे हे लइका, ऊँ ऊँ करत हे। नाक ल सकेलथे कइसे? का गुस्सा गे नाक ल सकेलथे, देख तो। गुस्सा गे नहीं, खुश होथे। कइसे नाक ल सकेलथे जइसे? हाँ? काबर नाक ल सकेलथे जी? वो दे नाक ल सकेलथे। देख एती। एती नहीं देखो, नहीं देखो। चूड़ी नहीं है, तेन कइसे दिखात हे? शर्मात हे। जा कोठा में बिलई खुसरे खेदाई रे। चिकना। ओ दे म्याऊं कहा। ओकर पिला देखाबे जा ना। ओकर पिला ओती घुसर गे जा ओती। हाँ। संगवारी हो, एला का हो गए हे? इंस्टाग्राम के भूत चढ़ गए हे, तइसे लगत हे, कइसे अपने अपन गावत, बजावत हे, नाचत हे, हैं? लेहूं कहिथस चिया नहीं लेवत ना। बस, हो गए, अतके तक बुद्धि हे, देखत हे कर, हैं? चल ना, आज जात हन लेवाही। नहीं, सब बता। का चीज लिही? हैं? कुछ वही लेहा कर ले। ना तो अपन पैसा धर ले, हम कहाँ कुछ कहीं लेबो? हैं? मैं लेहा अपन बर गा, त देबे पैसा, अपन बर लेहा अपन बर। है ही नहीं है। तो चल गोड़ा धर बार दे। काका? बोचरा है काला धोखा है। तो कटोरा नहीं लिया रे, ठीक है। कहे है जी का? अरे तो है, धोए है, ता कहीं कि नहीं, लग जाता है। नहीं कि सुई संगवारी हो, तेकर नाम से नहीं ले इस कटोरा ला। त हमर घर रांधत हवय माता राम ह, साग भात तो चुर गे हवय। त रोटी बनात हवय तेल वाला, तेला मैं देखावत हव। ए दे तेल वाला रोटी बनात संगवारी हो, तुहू मन देखव तेल वाला रोटी। ए दे अब एला हमन खाबो साग म, अउ साग ल देखात हव कइसना बने घुच तो। थे बने हवय साग एकदम, कइसे दिखत का पता, तीन पनिया भाजी तेन म संगवारी हो। भुंजिया का बनाही जबरन, तेल खर्चा नइ करन। तैर शादी उदी नइ हो रिसे। तोर आयल कहाँ जाही? तोर डर में। फेंक फेंक के ए दे देखत हे, ए दे, बेंदरा के दांत हम इसे के कहत हवे। तै? तै ह कोन ह? तिला त घर खुल्ला हे, मैं खुद नहीं जानव कति गे हे तेला। त खुद देख ले जा, जेतिल पा तेती त चेक कर ले, मोला कोई हे नहीं है, समझ गे? त संगवारी हो, ये लइका ल गंवा दे हे। मैं का जानव, घर म कोई नहीं है, पूरा सुन्ना है, पूछ ले नहीं ते, जा। तैं तभी आथस बे, नहा के एती दुकानो खुल्ला है। त मैं ओती नहात रहे हूँ, हवय घर अंदर इसे के के, त अउ का तही साड़ी ल पहिन के आज जब जाना था, बिल्हा जाना है त? संगवारी होय ला जाना है बिल्हा, त बाने साड़ी कहती, धोती ल पहिन के नहीं आती। हैं? चिखला कत्ता है त का हो जाती? गोड़ हाथ में नहीं चटके, चिखला रहती त? पागल आदमी। त संगवारी हो, हमन जाए बर बिल्हा तैयार हो गए हवन। त ए दिहू तैयार हो गए हवय, फुलही मुँह के ह, कतका घंटा हो गए तैयार होके छम्मक छल्लो कस इंतजार करत हवय, हैं? खाली काम छम्मक छल्लो कइसे? त अउ तैयार होए के बाद संगवारी हो, देखत हमें ह, जस्ट होए हमन ए दे तैयार, बिल्हा जाबो बेटी के आधार कार्ड सुधरवाए बर, अइसे के के। त एह बिकट घंटा म नहा कइस हवय, मैं ह नहा खा के रेडी हो गए हूँ तबो ला, हाँ। बल्कि मैं खेतो कति गे रहेंव, खेतो कति ल देख के आ गए। हाँ। एला देखत हव, हैं? त एकदम कइसे मेकअप करे हवय, हैं? दिखत बने सुघर। अब पानी जस्ट गिरे के चालू हो गए संगवारी हो, एदे चुहे के चालू हो गए। अब हमन का करिए, अइसे हो गए, हमर ही समस्या हो गए। अब 3 दिन हो गए संगवारी हो, हमन जा नहीं सकत हन, आधार कार्ड जमा हवय एकर बिल्हा म, जनपद मेरा के चॉइस सेंटर म, अउ लाइटो हो दागे। अउ देखात हमें ह बगल कैमरा करके पानी फेर टिपके के चालू हो गए। अब हमर दोनों झन रहतेन त चल देतेन। अब लइका संगवारी हो, लइका लेगे नहीं सकन हमन ह। त छोड़ लेके जाबो लेकिन। नहीं लेगत हस कहत, पानी गिरत हे, सर्दी धर ली, कोनो जगह होती है, 12-13 किलोमीटर हे जग ला, अउ रद्दा भी ठीक नहीं है, त ए हाँ, अब हमेशा अपन मनमानी करथे संगवारी हो। देख ना कैसे बुड़ुर बुड़ुर करत हे। पानी हा गिरत हे का? त देखात हे संगवारी हो, पानी एकदम चालू हो गए गिरे के तेल ला। त मैं पानी एकदम अभी कम कम गिरत हवय। ये दे पानी ल देखो, नीचे ल देखा, ये दे, ये हमर ओरवाती, ये दे, ये दे चुहे ल धर ले हे। अब एतका पन में मैं कहाँ लेगंव लइका ला, अब एला जल्दी चल वो केहेंव त नहीं गिस संगवारी हो। का बताबे, दू बार तीन दिन हो गे। अब जबान लड़ाए बर कहा त खुल गे रहिस, ए रहिस, ओ रहिस के कहत हवय। पूरा लड़ंकन तो इही हरे घर म, लड़ंकन नाम से रखबो, लड़ंकिन नहीं कहन। त हमन संगवारी हो, तीन तिगड़ा काम बिगड़ा टाइप के बैठे हवन, ए दे तैयार होके बैठे हन, पानी छोड़त नहीं है, पानी अउ बढ़त हवे, कैसे करी तैसे लगत हवे हमन ला। अब एला अपन जाए के शौक लगत हवे मइके, बतावा तो तुमन ह, आए किसानी में मइके जाही त हमन का करबो? तुमन का करबो? तुमन जोतात रहा। अम्मा जाही बेटी घर। अम्मा जाही बेटी घर शादी म, शादी म। 9 तारीख के। अबे मइके जाही ए ह। हमन का करबो संगवारी हो, दुनों के। रात गढ़ के खा पी खेत में बैठे रहा। हाँ, ठीक है, यही दिन देखे बर ना। ठीक है भैया। ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। यही दिन देखे। हैं? अबे तो लुकुर तुकुर करत, कब निकले, कब निकली कहिके। हैं? कैसे? त? संगवारी हो, फाइनली पानी छोड़त नहीं है, तबो ल सिटिर सिटिर गिरत हवय, त हमन जात हवन एकर आधार कार्ड ला सुधरवाए बर। त खुश हो गए, देखत ह कैसे देखत ह, अभिच्चे सो के जस्ट जागिस हवय। ते माता राम ह शादी में जाहूँ कहिके अपन म नया नया कलर लगात हवय, देखत हवे एला। त हमन जात हन संगवारी हो, बिल्हा बहुत खुश हो गए हे। त ओती ला के स्पेशल कुछ बनाबो संगवारी हो घर में, कि सोचत हन का पता, लेकिन पानी गिरत म भजियाच बनाबो, हैं? चल। फाइनली संगवारी हो, हमन बिल्हा पहुँच गए हवन। बिल्हा पहुँचे के बाद पूरा मैं फिल गया हवा, देखत हव चॉइस सेंटर में आए हवन। ए दे टाइम लगही कहा थे, 3 दिन हो गए जमा करे, तबो ला बहुत पानी गिरत हवय बिल्हा में। तो मैं देखात हव बैक कैमरा करके, देखत हव लइका कैसे हो गए है पूरा। ये हरे संगवारी हो बिल्हा के नजारा, जेमा फिलत फिलत हमन आए हवन। ये रे मोर गाड़ी खड़े हे, अउ ये हरे पूरा हॉस्पिटल के सामने म आथन संगवारी हो हमन ह। बहुत दिन के बाद आए हन फेर बनवाए बर, तबोच ला नहीं बने रहिस पिछले बार, ए दफे देखत हन बनत कि नहीं तेला। क्या संगवारी हो, जतका कन लेना हे, जतका कन लेके देखावत हवय माता राम ला। हैं? बिंदी लेहा कहत रहे हैं, बिंदी आना अच्छा नहीं रहा है। तो नहीं ले, दीदी। बिंदी। उसने आला कतका दिन पूरी सो है, एक कनी म सिरा जात। पूरा शॉपिंग करके आए हवे, मुंह ले जबाने नहीं निकलत, हम चुप हो गए हन, का करबो दादा। 1 घंटा लगथे संगवारी हो दाढ़ी बनाए म। तो आज के ब्लॉग कैसे लगिस होही तेला कमेंट करके बताहव, काबर आज के ब्लॉग में हम कुछ ज़्यादा दिखाए नहीं पायन। तो ये अभी संझा के बेरा हो गए, आ गए हमन ह बिल्हा ला। एकर दिमाग खराब हो गए हवय पूरा। त कैसे मोर टेंशन होइस, का टेंशन होइस, मोर कुछ पता नहीं, लेकिन कैसे लगत मोला। मैं का जाना भाई, सुघर खाए हच, पिए हच, आज तक घर महू का। अब तोला कैसे लगत हे? मोला कुछ नहीं लगत हे। त साग ला भून देबे ना। काम जोंगे बर तो एक नंबर के रे लालिन।